देख ले भाई, खूब सुथरी राखी ल्याई हूँ, कदे न्यू कह दे के बढ़िया कोन्या। अर अपनी चालदी मैं खूब महंगी ल्याई हूँ। इतनी महंगी लाने की क्या जरूरत थी? बेबे, क्यां नै इतना खर्चा करया? वो सस्ती सी आया करे, वे ले आंदी। इसी बात क्यां तै है भाई, मेरे के कोई 10-20 भाई हैं, एक तू ए है। तेरे सुथरी राखी ना बांधूंगी तो किसके बांधूंगी? ले भाई। बेबे, इसके तो लाग रही है, वो एक काम कर, इसके बांध दे। बेबे, तन्ने भी इसा ए टाइम लागे तभी रक्षाबंधन आले दिन आ ज्या है। ना तो आके देखे कोनी भाई का के ज्ञान है के नहीं। इसी बात क्यों करे भाई, तन्ने बेरा है ना, घर के घणे काम हो जा हैं। एक वो हर्ष सै, वो भी तो भाई बन रहा है, वो राह में पकड़ ली मैं। बोला, पहले मेरा बांध के जा। ना, सही है, भोला छोरा है। थोड़ा सा है तेरा। तेरी भाभी की भी ले आई सै के राखी? हाँ, ले आई हूँ। आजा भाभी। और हाँ, ले, ये 1000 रुपये है बेबे, हैं? भाई, इतने क्यों देवे है? थोड़े दे दे ना। रोज आए। कड़ै है रे? कौन है भाई? हाँ भाई, सोमड़। हाँ भाई, तो ठीक सै। अच्छा, राखी बंधवाओ था के? हाँ भाई, बेबे आ रही है। अच्छा रे। पर सोमड़, ये के कर? अच्छा, राखी पे बेबे देण तै तो ना हजार हजार रुपये हैं तीज त्योहार पे, अर मेरे ना तो तू भाई रुपये देंदा, ना ब्याज देंदा। अरे बेबे के रुपये हैं तो राखी बांधण के, ये क्यों ठाओ है? दे दूंगा मैं तेरे सारे रुपये भाई, एक एक रुपया चुका दूंगा। कद चुका देगा? कितना टेम हो गया, नू बता नै, ब्याज दिया हो तने, रुपये दिए हो। भाई, किसी बात फोन भी ना ठांदा आधी हाण तो तू। भाई, बेबे आ रही है एक बार, या जा पाछे। आई रहेगी बेबे। 6 लाख रुपये ले राखे तेरा भाई ने मेरे पर उधारे, थोड़े थोड़े, थोड़े थोड़े करके। भाई, के करया तन्ने 6 लाख का? सट्टा खेल्या होगा, जद इतना कर्जा होया है। भाई, कर्जा मांगे तो इसका मतलब यो कोना तू आगे कुछ भी बोल देगा। रुपये ना दोगे तो सुनो है। भाई, सही कह है। बेबे, तेरी भाभी के भी तो लागे थे घणे रुपये, तो उसके चक्कर में कर्जा हो गया धीरे धीरे। अरे इसका ब्याज ने ले लेके अर औरां के देने पड़ गए। अर इसने तो चक्रवर्ती ब्याज लगा है बेबे, रुपये तो 3 लाख थे। तो भाई कोई बात कोना, अगर लिए है तो दे देगा। कद दे देगा? कितना टेम हो गया, फोन ती ना ठांदा, थम नू कहो दे देगा। तो भाई तू मन्ने भाई मेरे पीसे चाहिए आज, देख सीधी बात है संदीप। देगा तो आड़े तै जाऊंगा ना, घर तै बाहर काढ दूंगा। 6 लाख रुपए थोड़े थोड़े दे। एक के दम कुकर दे दिया भाई। को दे देगा तो दिवा दो। तो भाई एकदम ते क्यों ऊपर तै पड़े हैं रुपये? एक बार मेरी बेबे चली जा, फिर मैं तेरे रुपये। तेरी बेबे जांदे तू भी गायब हो जाएगा, फिर दोबारा ना पाओगा, घर ना आऊंगा तो मैं। भाई जदे आ जाए उन पे था तो घर नहीं पाओगा। ले, कास ना कर म्हारे घर में। बेबे के कहण लाग रही तू, क्यों? के करे, सही करे तो कर्जा उतराओ, इस पर ना उतरे जिंदगी भर भी यो कर्जा। पागल, बेबे, रहने दे। भाई, कोई बात कोनी, भाण भाई का किसने बांटा? कदे तेरा ब्याह तो हाँ, हाँ, सही बात। पर इनमें के उतरेगा दो कड़िया में? रुक जा भाई, देण लाग रही टोंग सारी। बेबे, क्यों बोझ गेरे है मेरे ऊपर? है? अरे इसके तरफ ही उतर जाएंगे। तो सासू है सर पे। कल जाके जवाब मांगेगी, के जवाब देगी तू? आए राखी, तू या बात क्या करना है कि बेबे मैं तेरी रक्षा करूंगा? ले ये दे दे, बाद के बड़ी बात होगी, मैं भी तो तेरी रक्षा कर सकूंगा। बेबे, ये तो मंगलसूत्र है, यो क्यों देण लाग रही है? भाई, आज का बाद देखे तो ये तेरे 6 लाख तो ऊपर ही पड़ेंगे किमे न किमे। बस म्हारे घर ना ये वो तो टेम बताओ, जाके चेक कराऊंगा जदे। अगर देख भाई, उतर गए रुपये तो ठीक सै, और ना तो काल आऊंगा, और काल की काल में मन्ने रुपये चाहिए मेरे। भाई, बता दे। बेबे, क्यों तन टूम ठीक सै, मैं तो जा सूं। ये तो जा। बेबे, तने यो सही कोन करया। तेरा सासू सै, हैं? अर तेरा बटेऊ घर ना जा के कहेगा तेरे तै? कड़े हैं टूम? अर के जवाब देगी कि मैं मेरे भाई ते दे आई? अरे मैं किसा भाई हूँ, इस ते बढ़िया तो ना होंदा ना तेरा भाई, तो ठीक था। भाई सही कहण लाग रहा है। इब काल ना जाके हमने और गाली सुणाण ना मिलेंगी। भाई सा था, तू राखी बांधण गई थी, तो अपनी टूम बेच आई। तो के बात हो गया भाभी? मेरा ब्याह में थमने इतना खर्चा करया, कर्जा चढ़ाया अपना ऊपर, जद किसे ने कुछ ना कही। बेबे। तो आज अगर आके मैं उतरवा दूंगी तो कोई बड़ी बात वो फर्ज था म्हारा कि तेरा खर्चा लगाया, तेरा ब्याह करया, न्यू नहीं कि तू ही म्हारे बल्ले भरेगी। भाई, यो भी मेरा फर्ज है, ठीक सै? और तू घणी टेंशन ना ले भाई इस बात की। चल भीतर चलांगे, ले भाभी के भी राखी बांधूंगी। क्यों जी माड़ा करे है? मैंने कह दी ना तेरे तै। अर चाची भी यार के सोचेगी, के कहेगी? चाची किन्ने कोन सोचे, चाची ने बेरा अपने में के बीत रही है। और जिस लुगाई ने माँ मरे पाछे तेरी शादी, मेरी शादी, पाल पनोस के ओड कर दिए, उसने बेरा कोने अपना के ब्योंत सै। तू बता। चल। त्योहार के दिन भी उसमें शर्म ना आई, अक मैं के जाऊं हूँ। और छोरी के 1000 रुपये भी ले गया, उसमें कर्जे उतर गई। वो मांगणिया था, वो मांगेगा। तू क्यों जी माड़ा करे है? चल, के 1000 रुपये की बात। सैनी, वो नू कह्या करे, कि रक्षाबंधन का इतना पवित्र रिश्ता हो है कि राखी बांध दे ना तो भाई रक्षक बन जाया करे। अर मैं मेरी भाण ने राखी बांधी अर मैं भक्षक बन गया। अर वो छोरी में के बनेगी जी, वा घरां जागी, हैं? जागी के, वो तो पहुंचे पाछे बेरा लागेगा के रंग ढंग है। अर मौसी का तो पहली बेरा मन्ने, क्योंकि वा गुस्सैल है थोड़ी सी। कदे छोरी ने ना टिकण दे, जी ना कलेश हो जाएगा उसका। एक दो टूम कोन दे के गई, सारी टूम तार के दे के गई है वा। स्याणी, वो तो मन्ने भी बेरा सै, उसकी सासू किसी चंडाल है, सारा ज्ञान है। अर मैं तो खूब नाट्या। अर एक बात बता, टूमां ने छोड़, जो अपना मंगलसूत्र तार दे, न्यू समझ ले, सब किमे तार गई। मैं किसा भाई हूँ स्याणी, मैं उसके खातर किमे ना कर सकता? मेरा भाई होण पर तू है। थम अपना आप ने क्यों कोसण लाग रहे हो? मैं अपना आप ने नहीं कोसूं, और किसने कोसूं स्याणी? कि जमा ए डूब गया, जमा ए टूट लिए मेरे, कि मैं इतना भी ना कमा सकता कि मैं मेरी भाण के सहारा ला दूं। मेरी भाण ने मेरा सहारा लगाया है, डूब के मरण वाली बात सै। अर सहारा ना लगाया, वो तो अपनी सारी टूम तार के मेरा कर्जा तार के गई है। अर यो एहसान आपां जिंदगी भर ना भूलना इसका। अर एहसान, एहसान की, मेरा तो बस यही टेंशन हो रही है, जाके मौसी कदे उसका गैल लड़ाई ना कर ले, कदे छोरी का घर ना उजड़ जावा अपनी वजह तै। चल, अपना तो कर्जा उतर गया, कल ने उसके घर में कुछ दिक्कत आ गई ना, तो कदे भी अपना आप ने माफ ना कर सकां। यो ढूंढ बेच देंगे तो भी कर्जा ना उतरेगा, और तो छोरी ने घर तै काढ देगी, इतनी कलेशगारी लुगाई है। यह तो मैं सोचूं हूँ, कदे वो बेचारी करके गई है अच्छा, अर उसके गेली बुरा हो जाए। स्याणी, चाहे किमे हो जा, मेरी भाण का कर्जा जरूर तारूंगा। इब तो किते ना बढ़िया नौकरी देख लो, और तावला सा यो कर्जा उतर जा, छोरी के रुपये भेज देवां बस। ठीक सै, एक तो चाची भी घर ने आ गई, मैं किते बाहर ना लिकड़ूंगा तो तन्ने सहारा हो जाएगा। लिकड़ना पड़ेगा स्याणी, न्यू यो कर्जा उतरे कोनी। अर यो भाण का कर्जा है, अर ना चुकाया ना तो नरक में भी जगह कोनी। भाण का तो जगह कोनी, भाण का घर उजड़ जाएगा। ठीक है, रुपया का ऊपर है। तुम टेंशन ना लो, कोई बात गाम गुआंढ की छोरी के भी रपी नहीं खाने चाहिए। अर वा मेरी सागी भाण है, अर वा मेरा कर्जा तार के गई आज। मेरा के जीना है? कोई जीना कोनी। वो तो बेचारी आती ए कोना या, बार त्योहार आवे है, 1000-500 रुपये दिए कोन जावे। और आज हमने बस अपना अपने भीतर तै कोसां हां कि भगवान बस ऐसा कोई काम धंधा दिखा दे हमने कि हम काम करके इस छोरी का कर्जा तार दिया बस। हे भगवान, जै सुण दो अरे तो मेरी भाण का जिंदगी लगाई। ना, एक बात बताओ, इसने के बेरा लागा है, यो त्योहार वाले दिन क्यूकर टपका है? पहली ना आवे यो। और वो 1000 रुपये लेके गया, इसने थोड़ी बहुत शर्म लिहाज कोना आती? अरे त्योहार का दिन तो कोई राह चालदा भी भाण बेटी ने 10-5 रुपये दे दिया करे, यो थाली में तो 1000 रुपये लेके गया है, नरक में भी जगह ना मिले इसने भाण बेटी का खाएड़ा। इन्हें 2.5 लाख के 3 लाख, 6 लाख बना दिए, तो इसमें कोई शर्म कोनी लग रही इस ताले का, ठीक? तो थम बड्डा स्याणा ले जाके दिखा भी तो सको हो हिसाब, नू थोड़ी जोड़े जागा यो। किसे की कोनी माने, क्योंकि इनका रपिया है, रपिया वाला की। अर इसका बाप सरपंच, क्या न चाल थी किसे की। तो सरपंच रही जागा या सरपंच के म्हारा घर पर थोड़ी चलाओगा, रपिया वाला तो अपना घर ना होगा। रपिया ले रहा तो ब्याज समेत देण लाग रही। हाँ। किमे बात कर, जो होना था ना, वो हो लिया, उल्टा कोनी आवे। एक बार है ना, बस आरजू धोरै फोन करके पूछ लियो, पहुंच गई के अर के रही, क्योंकि बेरा लागे बिना तो रह कोनी, क्योंकि हाथां में कड़े पहर रही थी, गल में मंगलसूत्र थे, काना के, जाते बेरा लाग जाएगा, कदे छोरी का जीना कलेश ना हो जा बस। जीना कलेश, मतलब कहूँ, मेरी भाण का जिंदगी लगाई राम, अर उसने खुश राखी। इसी नणद ना कहना किस्मत आली ना मिल्या करे। ठीक सै। मन्ने नणद मिल रही है। मैं एक बार ताऊ वाला छोरे धोरै जाके आऊँ, जिधर वो नौकरी की कहता। आ गई? हाँ माँ, आ गई। आजा, भला हो जींदी रह। निशा ने बांध दी के थारे बेटा के राखी माँ? तेरे काना कित गए? ना गल का, ना कड़े। के हो गया, कित गए? वो माँ। खू गए के? हाँ माँ। हैं? खू गए। वो माँ, मैंने काढ़ के अर पर्स में घाल लिए अर वो बस में जब भाड़ा देण लागी तो टूम कोन्या पाई। तेरे दिमाग में फर्क हो रहा के? टूम थी वा सोने की, बता किधर है? बेरा कोन्या माँ, गायब होगी। न्यू क्यूकर गायब हो जाएंगी? तू गायब ना होई, टूम गायब कर आई, हैं? न्यू गई थी के पीहर? माँ, वे तो जांदी हाण ए गायब हो ली। फिर मन्ने न्यू सोची त्योहार का टाइम है। त्योहार तो करे आई तू, और इसते बड़ा त्योहार करेगी के? टूम थी वे, गहने कह्या करे जिनने, न्यू ना बनते, ठाण में दावा हो रहा है। ठीक सै, ये बता दे मन्ने कित तै ल्याऊं? गर्मी ज्यादा थी अर मन्ने न्यू सोची के बैग में घाल ले, जाके पहर लूंगी। मन्ने के बेरा था गायब हो जाएंगी। इतनी गर्मी लागै थी ना तन्ने, तो वो पहर के ना जाणी चाहिए थी, समझ गई? अरे मैं तो न्यू टूम पहरा के भेजूं, मखा मेरी बाहर भीतर जावै सुथरी लागेगी। हाँ भाई, फलाण्या का बहू सै अर फलाण्या की छोरी सै, अर तन्ने इसी तिसी कर दी, जमाया ही बस में, हैं? मैं तो आई बारे जांदी हाण राह में बैग में घाल लिया करती। ए, कुणसी बस में बैठी थी, कुणसी थी, बता दे मन्ने, किते टुआ ल्यूंगी उनने। नाम याद कोन्या माँ। नाम याद कोन्या, अनपढ़ सै, गवार है, म्हारा तो थेड़ा कर दिया। इब तेरै याद हो अर चाहे ना हो, तन्ने खूब रंग लगाए। मैं तन्ने कहूँ, इसे जब वो खड़े होते हो ना, तो उनके टाल हो जा रहा, जो अपनी चीजां ने संभाल कर नहीं रख सकती। वो दिन में तो अपनी देह की भी संभाल कोना रखै है। इन्हों कह दे, खूगी मेरी तो। कोई बात कोनी माँ, बिना टूम रह लूंगी। कोई बात कोनी, तेरे खातर कोई बात कोनी के? तो माँ, मेरा कालजा लिकड़न नै हो रहा है, जी बाहर आण नै हो रहा है, तेरे खातर कोई बात कोनी। तो माँ इब करूँ के, तू बता, टूम खूगी तो मैं कर भी के सकूँ हूँ? कर भी के सकूँ हूँ? कर तो तन्ने म्हारा दिया थेड़ा। इब देखूंगी, इतनी तो खुई और बणी है अर इतनी और बणेंगी। उनके रपिये लगाए ने तो मेरी छोरी जवान हो रही, उसकी बनवाऊं, तन्ने पहराऊं। बहुत भुंडा काम करया तन्ने तो मेरी गेल्या। माँ, गलती होगी। गलती ना होई, इतना बड्डा गलता हो गया अर सुधरा कोन्या। माँ, बाबू आगे ना बताइए। सारे आगे बताऊंगी, लखोण की बात सै, हैं? अगले भाई तन्ने सुई खोई अर मैं लखो ल्यूंगी, सब ने बताऊंगी। पीहर ही बनवा देंगे माँ। तेरी? हाँ। तेरे पीहर ये नाज तो खा लो टाइम पे, हैं? भाई न्यू कह था, कदे ब्योंत होगा तो मैं बनवा दूंगा बेबे। अच्छा, तेरे भाई का ब्योंत हो ना, और वो टूम बनवावे ना, बड़ी बात कही तन्ने तो। तू तो आगे तै का प्लान बना के आ रही है, क्यूकर सासू तै कहनी है, पूरा पाठ पढ़ के आ रही है। उड़ै राखी बांधण कोना जा रही थी तू, तू ये एड़े तेड़े करण जा रही थी। मर ले भीतर सापणे, खागी लूट के हमने। ना रे, वो कह्या करे ना, औलाद अर बहू करम आले ने मिलै हैं। मेरे तो सारे के करम ठोक लिकड़ी। डोली के है ना, दो चार पाले और ठुआने पड़ेंगे। अर ये ईंट ने कौन डांगर हला गया के? ये डोली भी पड़ेगी। पड़ ली डोली तो है। डोली पड़ ली। पड़ेगी। अरे देख ना, ये बेरा कोनी के मार गया इसके। मैं तन्ने कहूँ बिजली पड़गी। अरे के बात होगी, क्यों लाल ताती हो रही सै? बात तो बहुत बड्डी होगी। या अपणा पीहर गई थी पोंची बांधण, अर सारी टूमां ने जिमा आई। जिमा आई? मतलब दे आई के? ओ, खो आई। देख किस नाव थी, अर ऊं तो दे आई बस में सारियां ने। तो बहू कती बावली सै, न्यू कोन बेरा तू टूम ले रही सै, ध्यान तो रखना चाहिए कम से कम, है। अरे पहर रही थी, बोले गर्मी लागण लागी। हाँ। काढ़ के ना पर्स में घाल ली। अच्छा। और पैसे देण लागी किराए के, उनकी गेल्या बेरा कोना कित लिकड़गी। ठीक है, इतना मोटा दिमाग सै इसका। अरे टूमां ने कोई ऊं भी काढ्या करे, जब नहीं पहरनी थी तो घर तै ना पहर के जावे। और फिर पहर गई तो पहर ही रखा, और काढ के पर्स में क्यों घाल थी? ना, इब गर्मी मिट गई, इब कती नांगी बूची होकर आ रही है। गर्मी के तो खड़्या नुकसान कर दिया, लाख के धोरै जा रहा है सोना 1 तोला। इब तो चाहे लाख के जा रहे हो, चाहे 2 लाख के जा रहे हो, नुकसान था वो हो लिया। के कहवां, भतेरी सुणा आई। अरे सुणाण तै के टूम उल्टी थोड़ी आ जाएंगी। फिर भाई, वा देख, इतनी तो बावली भी कोनी, अर को बालक ने स्याणी हो रही सै, उसने ध्यान खुद रखना चाहिए। रख लिया ध्यान, इसी तीसी कर दी। इब न्यू सोचूं थी, छोरी की टूम बनवाण लाग जाएंगी सहज सहज, एक आधी जुड़ जाएगी। इब या और अपना बाथड़ा बांध आई, देखो के होगा और के ना होगा। बता, नुकसान में नुकसान हो गया। एक तो छोरी की बनवाणी, ऊपर तो या खो आई। कालजा लिकड़न नै हो रहा मेरा तो कती जमा, न्यू हो रही सै जमा कती जी लिकड़ेगा, पां का सत टूट्या पड़्या है। अरे टूटे, बात तो इसी सै, बता कि थोड़े बहुत की बात हो, 5-10 हजार की बात हो तो आदमी भुगत ले, ये तो कई लाख की होगी। मेहनत की कमाई तो सुई खु जा जब भी दुखावै है, अर या तो पूरा बाथड़ा दे के आ रही है। बात तो ठीक कह सै तू, ना जाए तो 1 रुपया भी लागे ना, वो भी दुख है माणस के। न्यू कमाया जा के पैसा? और? हाड़ पेलने पड़े हैं, पसीने आवां गात में तै। न्यू रुपया बन जाए के? इसने तो गदड़ दे ना के कह दी, अक मेरी टूम खूगी। क्यूकर खू जा रै न्यू? या आप ना खुई। भैया, बात कसुत्ती सै भाई, न्यू किस तरह खूगी है, म्हारे भी कोन जचदी है। न्यू कह दे हैं कुणबे में, या तो बोलै घणी सै, इसकी तो जुबान घणी लिकड़ रही सै। अरे ना बोलूं तो के करूं, ना बोलूंगी ना, उदे नंबर में थेकड़ी करेंगी। बता, इब के करां, इब ना बोलै तो मर गया, बोलै तो मर गया। इब अगली ने तो टसवे बाह दिए, जयराम जी, उसका तो छुट गया गैला, इब मेरे ती दे दिया यो धर्म धक्का। कोई बात ना स्याणी, बस, तो सबर करना पड़ेगा, के करां तो? बता, एक बात बता, बहू ने धमका देगी, रोला कर लेगी, मेरी सुन। के उल्टी आ जाएंगी? इब जिस बस में या गई थी, इब बूझ के ना दीपक तै एक बार बेरा पड़वा लेना है। ये दीपक ने कहूंगा। बस आले का हाथ लग गया हो। हाँ। कोई घणा धर्मात्मा हो, उल्टी दे भी दे। और दे भी दे, न्यू तो दे, सारी ढाल के आदमी ईमानदार भी सैं। तो एक बार उसतै बोकड़ा तै बूझ के ना, एक बार करे ना बात, एक बार दीपक तै। दीपक तै मैं करूँ हूँ बात, वो बस का नंबर लेके ना, अर करेगा तसल्ली दिखा जा, के बेरा करम में लिखी हो तो पाए जा, के बेरा। कही थी मन्नै, न्यू बोली कोन्या मेरे याद, बस कौन सी थी, कौन सा नंबर था। अरे बस को सा था, बता भाई, नंबर तो क्या देखा थी, फिर न्यू तो बेरा पाट जा, अक कै बजे आली में गई थी, कै बजे आली में आई थी। ठीक सै, तू जाके आराम कर ले, मैं दीपक तै बात करूंगा, दिखा तसल्ली घल जाएगी तो। कर लिया आराम। अरे के करां तो इब, सै तो चिंता आली बात, फिर किमे हाथ में तो कोनी। इब भाई खोया ही बता, कसूता काम सै बालकां का भी। माँ तै झूठ बोल तो दिया, पर न्यू कोनी बेरा यो झूठ चालेगा कै दिन, कै दिन तो ही दबा के रखूंगी, एक ना एक दिन तो बेरा लागेगा। तो के करूंगी, बिन बात में भाई हर की बेइज्जती होगी। क्या सोच में पड़ रही है? के हो गया? सुन्नी हुई बैठी सै, अपना आप बतलाण लाग रही सै। काम ए सुन्नी होण के हो रहे हैं। अर मैं तो न्यू सोचूं हूँ, इब तो सुन्नी सुन्नी हो रही हूँ, जब सच्चाई आगे आओगी, जद बेरा ना के के होगा। क्या की सच्चाई आगे आओगी? के हो गया ऐसा? कोई दिक्कत तो नहीं सै? आज मैंने बहुत बड़ा झूठ बोला है, अर मन्ने ना बेरा कि उस झूठ ने दबाण खातर मन्ने और कितने झूठ बोलने पड़ेंगे। डर तो थारे तै भी बताते आण लागे है, क्योंकि मैंने काम ऐसा कर रखा है। फिर एक बार न्यू सोचूं, किसी का बुरा वक्त में काम आणा अच्छी बात हो, कोई गलत बात तो कोन्या होती। या बात तो तू ठीक कह है, दुख पड़े में काम आणा चाहिए, पर तै किसका काम आ गई यार? के बात सै? सीधी सीधी बता तू मन्ने। थमने बेरा है, मैं घर ने गई ना तो। किमे दिक्कत तो नहीं हो रही संदीप का? दिक्कत ठीक तो सै वो? वो कर्जा में पुतरा है, अर मेरा आगे ना उस पर कर्जा मांगणिया आ गया। अच्छा। और वो भाई की घणी बेइज्जती करा था, मेरे तो बर्दाश्त कोनी होया। फिर? मैंने अपनी टूम काढ़ के दे दी उसने। पर भाई ने या बात कही है मेरे तै कि बेबे, कदे मेरा ब्योंत होगा तो मैं तन्ने जरूर बनवा के दूंगा, और अगर टूम नहीं बनी तो जितना की तेरी टूम है ना, मैं तन्ने सारे रुपये दे दूंगा। स्याणी, ना तो उस पर टूम लेणी है अपने, ठीक सै, अर ना रपिये लेणे। कर्जा था, तार दिया, ठीक सै। अर तै यदि छोरा होवै, तै कमा के तारा, अर छोरी है, तन्ने यो फर्ज निभा दिया, के दिक्कत आवै तो? लेकिन मैंने उस बल तै फर्ज निभाया है, अड़े का के करूं? माँ ने या बात बेरा लागी है, मैंने माँ का आगे सच कोनी बताया। मैंने माँ तै या बात कही कि मेरी टूम बस में चोरी होगी, तो माँ ने इतनी कुछ कही है मेरे तै। स्याणी, तन्ने यो काम तो ठीक कर दिया, तो माँ का आगे तन्ने झूठ बोल दी ना, तो मेरी माँ तै सच्ची बता दे, तेरा जीणा हराम कर दे यार। अर मैं जाणू मेरी माँ ने कितनी की भली सै। भाई तो मैं थमने कहूँ ना, ईब के करूँगी मैं, मेरा डर ईब आगे का है। कदे मेरा भाई ने गलती तै फोन पे मान लो माँ तै बात कर दिया, जिक्रा कर दिया, के कहूँगी मैं? कोई जवाब कोनी मेरे धोरै। अर जै घर ने किसे ने बेरा लाग गया कि नू दिक्कत हुई थी अर मैंने नू नू साध दी, तो मेरे खातर तो फिर बाहर के रास्ते खुले हैं। कोई बाहर का रास्ता खुला कोनी, ठीक सै। मैं कहूँगा जिद घर तै बाहर ना जागी, हाँ, जिद भीतर आओगे, ठीक सै। ना तो माँ तै मैं बताऊँ, हाँ, ना तै बताइए, ठीक सै। आराम तै नू जो तन्ने कही सै ना कि मेरी बस में चोरी होगी, बस में चोरी रख, तेरे भाई ने फोन करके कह दिए, तेरे जीजे तै बता दी मन्ने, आगे थम ध्यान रखियो, थारे धोरै फोन आओ तो। या बात कोन्या कही कि माँ गुस्सा वाली, मन्ने नू कोई बात कोन्या, मेरे घर के समझे, क्योंकि ना मैं उनका आगे उरे की बेइज्जती करवाती और ना उरा आला का आगे उठे की बेइज्जती होने देना चाहती। बस थारे तै सब कुछ सच बताया है। कोई बात ना, तो ठीक सै, जो मन्ने तेरे तै कही है, उन बातां पर ध्यान दे, और टेंशन ना ले, इन बातां दिमाग में रखेगी तो माँ के बिन काम ना सको होगा। ठीक सै। जा, कर ले काम। अच्छा, तो बात न्यू है, कुलड़ी में गुड़ फोड़ राख्या है, पर कोई बात ना, इसकी भी मैं चाशनी बणा जाणू हूँ। इब बताई माँ तै। माँ ए! देख। माँ! चोभे में नी टांग दी इन तारां ने। ए माँ! हाँ। तू नीचे आ, तेरे तै एक बात बताणी है। कड़े इन तारां में उलझ रही है, चप जाएगी किते। रुक जा, पकड़ मने। पकड़ रही सूं। बाणी ने टांग नी दियो तुम किते? इसने छोड़, अपने टंगण के टाइम आ रहे हैं इब। क्यों, के बात होगी? जब तन्ने बेरा लागेगा ना माँ इस बात का, तो तेरे पायां नीचे तै धरती लिकड़ जाएगी। किते बिजली बिजली पड़गी के? हैं? क्योंकि मैं बतावेगी कि न्यू है, उलझाई खड़ी रहेगी, मन्ने आड़ै इतना ना खड़ा रहा जाता मेरे ते। जब ना खड़ा रहा जाता ना माँ, तो बैठ के बात सुन ले। जब बता दी ना, तो इस दीवार के अलावा तेरे धोरै किमे ना पकड़न ने। बोल। मेरी भाभी घर ने गई थी। हाँ। अर तू न्यू कहवै थी, काई टूम खो दी इसने। हाँ। खोई कोनी वे। और? देके आ री सै। हैं? हाँ। किस ताईं? अपने भाई ने। फिर मेरे आगे क्यां झूठ बोले थी वा? मतलब अपने भाई तै टूम दे आई और मेरे तै न्यू आके कह दी टूम खोगी। इसके भाई का कर्जा हो रहा है और वो कर्जा मांगणिया इसके आगे आ गया। या दयावान बण के ने सारी टूम तार कर दे आई उसतै। अक ले भाई, तू तेरा कर्जा तार, मेरी राखी तो बंध जाएगी बाद में। मतलब ये तो रुपया धेला जाया करता, उस तो कोन्या भरया उनका, इब टूमां तै आ लिए। तड़के देखिए, घर के कागज दे के आओगे अपने भाई ने, हांडियो फिर टकटेर की तरियां चून मांगते। ए ले, मेरे तै के दिखावे है, देखणा तन्ने है, मन्ने तो को दिन ब्याह कहना आड़े तै भेज देगी। अरे एक बात है, ले, पहला पूरी सुन ले। भाई इस बात में है ना शामिल सै, कुछ ना कही उसने, अपने कानां सुन के आई हूँ। दीपक भी शामिल है? हाँ। ये चाल के रहा है मेरे घर में? अरे मेरे घर में ओड ओड कांड हो जाए, अर मन्ने बेरा नहीं पट रहा और ना कोई बेरा पटण दे रहा है। मतलब कुलियां में गुड़ फोड़न लाग रहे हैं के? तू एक काम कर, फोन मिला इसके भाई धोरै। सीधी उससे तो बात करूंगी, इनसे तो बात करने का कोई फायदा ही कोन्या। मैं तो फोन मिला के दे दूंगी, देख ले, वे भी इसी साची बताएंगे। ए, तू मिला दे ना। मिला लाग रही हूँ माँ मैं। पहले पारा हाई हो रहा है। देख, मैं फोन मिला लाग रही हूँ, चुप हो जा खड़ी होकर। हेलो। हेलो। राम राम मौसी। ये राम राम तो तेरी ले ली। एक बार छोरे तै बात करवाइए, संदीप तै। के काम था मौसी? वो तो बाहर जा रहे हैं, मेरे ते बता दो। बाहर के, अमरीका जा रहे हैं बेबे? हैं? मौसी, न्यू छो में बहू की सारी टूम तार ली तमने। शर्म लिहाज किमे सै कोन्या थारै? मौसी, कोन्या भर के थारा? मौसी, हम तो आरजू जीजी नै नाटे थे और वा धक्का देगी। और कोई बात कोनी, टूम दे के गई ना, यो शर्माता है। सारी टूम जितनी भी रुपयां की बनेंगी ना, हम उल्टी बनवा देंगे। तू जाण दे, के धरया इन बातां में। इसी बनवाण आली को छल्ली दी थी ब्याह में, हैं? बोला नंगी बूची सब तै ऊंची। बात मारे है रे, बोला हम न्यू कर देंगे, न्यू कर देंगे। देखें इनकी बात। कोई बात ना मौसी, जो भी सुनाओगे वो सारी बात थारी शर्माता, क्योंकि कसूर कर राख्या मौसी हमने। म्हारी टूम पहुंचा दे साइड देसी ने, ठीक है? उड़ै आके मैं रंभा मचाऊं, उससे पहले मेरी टूम घर पहुंच जानी चाहिए। हाय मौसी, इतनी टूम एक दिन में के बने है? अगर इतना ब्योंत होंदा म्हारा, तो रुपये नहीं दे देते ब्याज के हम। ना, इतनी टूम तन्ने धर क्यूकर ली बाणे, हैं? और वा भी बिराणी, और थारे तो बेचण का बहुत तकाजा लग गया। मौसी, वो टेम पर आ गया था रुपया आला, और आरजू जीजी ने तार के दे दी। आ गया तो हमने खाओगे के? घर के कागज पहुंचाऊं के, ना भरया हो तो? मौसी। आराम तै क्यों बोल लूं? घर तै सीधे दूर बुड़ को आऊं। आप बोल लूं आराम तै। मौसी, मेरी बात तो सुनो। तेरी ना सुनती, तू मेरी सुन। मेरी टूम है ना, सांझ तै मेरे घर पहुंच जानी चाहिए, समझ गई? बता दिया, चाहे कित्ते तै ले आओ। ठीक। मन्ने नहीं बेरा इस बात का। ठीक है मौसी, थारा बेटा आ जाओगा ना, उससे बात कर लूंगी मैं एक बार। ठीक। बात ना करनी, टूमां का इंतजाम करना है। मौसी, रुपये ला रखे हैं। एक बार मेरी बात तो सुनो। वो कहा करे कि दुख सुख में रिश्तेदार रिश्तेदार का काम आवे है, और आप तो म्हारे बहुत अपने हो। ना तो हम इतने टाटा बटला रिश्तेदार, और ना मन्ने थारे गेल्या कोई रिश्तेदारी निभाणी। वो मन्ने ब्याह में देख लिया था थारा जाथर कितना अक सै, ठीक है। मेरे बराती रोंते आए थे, चून भी ना खाण ने मिल्या था उनने। मौसी, या बात तो हमने पहले कह दी थी, म्हारे धोरै सुक्की छोरी है। हाँ, सुक्की छोरी है ना, वो सुक्की छोरी ने भी तम उसकी आब तारण लाग रही हो। कित डूब के मरोगे, क्या कालजी होगे? छोरी का तो भी ना खाया करते भरण। मौसी, या बात तो हमने भी बेरा, हम के खा के राजी थोड़ी न थे। अरे, उस छोरे से बात करवाइए, फोन काट दिया। बेबे, बेशरमाई तो देखी बेबे, इसका तो तड़ा तड़ा है। हेलो मौसी, फोन काट दिया। चोखा फोन काट दिया, नहीं तो बेरा ना कितनी बात सुनाती। और नू करूँ, तो बेरा ना कितनी देर में आवेंगे खेत तै। मैं ही चली जाऊँ खेत में, इस तरह घर ना आगी तो और कसूती बेइज्जती कर देगी। और छो में भी साची आ रही है, बताओ, उनकी गलती थोड़ी ना है, गलती तो म्हारी ए है जो हमने छोरी की टूम तरवा ली। अड़ै खड़ी बाट के देखूँ, मैं खेत में जाऊँ पहले। ओह, गर्मी का चाला हो रहा है। मेरी तो चप्पल और टूट गई। चप्पल क्यां तै काढ दी? क्यां की काढूं था, टूट गई, उड़ै पाणी लाण लग रहा था जी। कसूती गर्मी हो रही है, थोड़ी घणी देर आराम कर लेते। स्याणी, आराम करी किमे ना हो। अर और तो छोड़, रोटी मैं खा आया था घर नै, अर तै के खातर आई है? अर किमे वो सामान सुमान भी ना ले रही, खाली हाथ, के बात होगी? बात तो बहुत बड़ी होगी। अरे एक बार बैठ जाओ, फिर बात बताऊंगी, नहीं तो पैरां तले की जमीन खिसक जाएगी। के बोलण लाग रही है, इसे के हो गया? दुख में दुख क्यों आवे सै मेरा म्हारै तो? वो मौसी का फोन आया था, कसूती छो में बोलण लाग रही थी। बेरा ना के के बोलै थी, मेरी बात तो सुणै ना थी अगली, अपणी अपणी बोलण लाग रही थी। न्यू समझ ले, स्याणा छोरी का घर उजड़ लिया है अपणे चक्कर में। स्याणी, होणा था यो एक दिन तो। अर मन्नै बेरा है, मौसी का किस हिसाब का सुभाव है। चंडाल है पूरी, छोरी नै तो ले रहगी। अर सारा, सारा अपणी वजह तै होया। अर वा क्यों आई राखी बांधण, अर क्यों वो कर्जा आळा आणा था, अर क्यों उसनै टूम तार के दी? अरे कोनी जरूरत थी, हम तो फिर भी घाट गुजारा कर रहे थे, पर उसनै टूम तार के दी है ना, उसके गेली बुरी होगी। अपणा तो कर्जा उतर गया, अर उसका कर्जा अपणा सिर धरया गया। अपणा कर्जा तो तार गया राजू जीजी, पर अपणा सर तो करड़ा ही नचवा ली ना उसनै खामखा नै। अर इतनी नाटी थी जीजी, टूम तार के ना देओ, कोई बात कोनी, इसमें सारा कर्जा तो उतरा कोनी म्हारा। इन्नै चक्कर नू ही काटणे हैं, कोई बात कोनी, दो ताने आड़ै सुण ल्यांगे। अर गाम राम के ताने खाणे ठीक थे म्हारी खातर, पर ये मौसी नै जो ताने दिए ना, अर जो ये बेरा कोनी के करेगी, के ना करेगी। मेरा तो नू हो रहा, कदे वा आड़ै घर ना आ जा, नू कहती घर ना आऊंगी, थारी खड़ी बेइज्जती करूंगी, आड़ै थारा ढूंढ भी कुहाऊंगी। अरे म्हारी बेइज्जती तो होणी लाग रही थी म्हारी, चाहे कर्जा सौ भर, मेरी भाण दुखी, बस के जीवन रह गया। अरे मैं खुद नै कोसूं, मैं किसा भाई हूँ, मेरी वजह तै मेरी भाण आज आपके सासरे में सुखी कोनी। हर भाई नै या कोशिश करनी चाहिए के आपकी भाण खुश रहे, पर मैं एक निर्भाग इसा भाई हूँ जो मेरी भाण दुखी है अर मैं आड़ै चैन तै हूँ। के हम दुखी सुखी क्यूकर रहवां थे, म्हारा नू संतुष्टि थी कि म्हारी छोरी सुख में है। आज म्हारी वजह तै आज छोरी भी दुखी होगी। इब के करां, के ना करां? इब उसनै नू कही एक दो दिन के भीतर म्हारी टूम उल्टी आणी चाहिए, तो टूम तो वो उल्टी कोनी दे। और चाहे बेशक किम्मे करणे पड़ जाओ, चाहे बेशक यो घर गिरवी धर दो, और वा टूम छुड़वा ल्याओ, उस छोरी का घर बस्या बसाया रह जाएगा, नहीं तो अपणी वजह तै ना यो जिंदगी भर का कर्जा चढ़ जाओगा कि म्हारी वजह तै म्हारी छोरी का घर उजड़ गया था। उजड़ गया, इसा ना बोलो, मेरी भाण का घर नहीं उजड़ना चाहिए। स्याणी, किमे तो राह घाट घालणा पड़ेगा, ना तो छोरी की तो जान मरण मारी। वा गऊ पिटी जागी, कुटी जागी, सुणी जागी, कदे नू कोनी कह के भाई कि मेरी सासू दुखी कर रही है, ना करे वा फोन। घणी अच्छी है ना मेरी भाण। अर मैं दुष्ट सूं, मैं उसका भाई कोनी, दुश्मन हूँ उसका। अरे भाई इसे होया करे के भाण नै दुखी करके। तो स्याणा, आड़ै हाथ पर हाथ धर के बैठ के रोणा तो किमे कोना, नहीं तो कुछ न कुछ करणा पड़ेगा। उस छोरी की टूम भिजवाणी पड़ेंगी, ये रुपया भिजवाणे पड़ेंगे, नहीं तो छोरी का घर उजड़ लिया, नू समझ लियो। उसनै रिश्तेदारी नू कोना, मन्नै नू कही थी मौसी, रिश्तेदारी रिश्तेदार का काम आवे है दुख सुख में। नू बोले, हमनै इसे रिश्तेदारी की जरूरत कोना, हमनै तो पहले ही देख लिया था। अक थारे लक्षण, अक उस दिन गई थी मेरी बरात भूखी आई थी, थारे धोरै चूनी भी ना था, ये ताने सुणाए मेरे ती। स्याणी, सुणनी पड़ेगी, आपां गलती में हाँ। कर्जा आळे की भी सुण्या करदी। अरे ये तो फिर भी अपने रिश्तेदार है, बड़े हैं, माँ का समान है, किमे दो बात कह दियो तो बुरा ना मानिए। बुरा तो के मानूं थी, गलती कर राखी है, कसूरवार हाँ, सुणनी पड़ेंगी हमने। अर जे बेशक कसूरवार ना हो, छोरी आळां ने हमेशा झुकणा पड़े है। छोरी दे राखी है हमने, म्हारी छोरी का घर बसाण ती हमने चाहे किम्मे करना पड़ जाओ, पर छोरी का घर तो मैं भी ना उजड़न दूं। ठीक है, चाहे बेशक किडनी बेचनी पड़ जाओ मन्ने। ना, इसी भगवान क्यों करे, मुश्किल सी तो ठीक होई है, अर फिर ये बात करे, कोई ना कोई राह काढ घालांगे। अरे हो गया के खेत का काम? ना, बस ये वो प्रदीप का पाणी शुरू करणा है, रामफल का तो मैं लगाया है। तो वो सांझ ने दे दियो पाणी तू। आरजू, आए। हाँ माँ। उरे नै। के माँ? हैं? होया के माँ? होया कोनी, तन्ने कोनी बेरा के होया है? अरे तू सारी की सारी टूम अपनी भाभी ने दे आई, अपने भाई ने दे आई, और मेरे आगे आके तू झूठ बोल रहा है। क्यां तै? ना माँ, ऐसी कोई बात कोनी, सच्ची में चोरी होगी टूम, भाई ती कोन्या देई। अबे! सही कहवै माँ ये। माँ। कोनी, चोरी होगी, भाई ती कोन्या देई, मैं क्यों देऊंगी माँ टूम, उन्हें के जरूरत है मेरी? स्याणी ना बणे। माँ, या स्याणी ना बणती, या ठीक बात करण रही। तू तो चुप हो जा, समझ गया? तेरी कमाई की ना थी, मन्ने अर तेरे बाप ने काले हाड कर रखे हैं, जब वा टूम चढ़ा रखी है। माँ, मेरी भी कमाई सै, कमाया मन्ने भी था बाबू के गेली लाग के ने। रहण दे ना भाई, कमाणा तन्ने चालू इसके आए बाद में करया है, पहला तन्ने किमे ना कमाया। मन्ने के कमाया सै, बाबू के गेली खेत में गया, वो भी कना कमाया कोनी मैं तो, है ने? अरे बात सुणे, क्यों कमाया कमाया लाग रहा है? तन्ने कमाया, तेरे बाप ने कमाया, ठीक है? न्यू कोना तेरी बहू के घरां पहुंचाणा है। माँ, कोनी पहुंचाया, ठीक सै, इसने इस पे खूगी बेचारी पे। वो बेचारी, बेचारी। हाँ, खूई कोनी रे। हाँ, खूगी। तू एक बात बता दे, थारी ओड़ तो वा खू री है, तमने बोल दी झूठ, अक वा बस में चोरी होगी, इसकी भाभी झूठ बोल रहा है। अरे वा न्यू कहण लाग रही, अक हाँ, टूम लेई सै, अरे हम बनवा देंगे। माँ, फिर? गलती तो कह गई होगी। अरे तू जाण दे रे मेरे जाम रे, रे कुत्ते। किस किस ने झूठ बुलवाओगा तू, किस किस पे? अरे मेरी औलाद बेशरम है, तो मैं इसने के कहूँ बुआ ने? और भाभी, उस दिन तू कमरे में बैठ के भाई तै बताण लाग रही थी ना, सारी सुन ली थी मन्ने। बताऊं एक बात, ये मेरी सुणे, वो टूम है ना चुप चपाली, घर तै मंगवा दे, ना तो अच्छी बात नहीं रहेगी, ले बस में भूल जाएंगी अक यो मेरा छोरा अर तू बहू है। माँ, मेरा भाई पे कर्जा मांगा था कोई, अर मैंने उसका कर्जा तारण हमने ठेका ले रखा है, हैं? हम आड़े किमे दुकान खोल के बैठे हैं, आ जाओ, हम थारा कर्जा तारांगे। तो माँ, एक बात बता, जे काल ने म्हारे पे कर्जा है और निशा तरवा जाएगी तो कोई बड़ी बात तो कोनी, और अगर मन्ने उनका तरवा दिया तो के बात होगी माँ? और टूमां का के है, ये तो होवे इस चीज खातर है ना कि अड़े में काम आ जा। तो भाभी, नू बता दे, माँ बाप तै तन्ने पूछणा भी जरूरी ना समझा के? चढ़ाई इनने थी ना के तेरे भाई भाभी ने, तू जाके दे आई उनते। छल्ला भी ना ले रही अपने घर तै, उसकी धौंस दिखावा कदे, समझ गई? सारी टूम म्हारे घर की है। और रही बात निशा की, अरे हम तो छोरी का पाणी भी कोन पीवां, और वा तो गटक गई टूमां ने। के बात करे है तू? छोरियां की बात करे है ना, जाके और टूम लिया। माँ, बस कर इबे, क्यों गेली पड़ गई तै? चल भीतर में। ना सुना। हाँ, हाँ, ले जा भीतर। और किमे दिखाणा हो ना, दे आइए। खाला जी का मकान है यो। देख लिया? देखण लाग रही हूँ मैं तो। पाणी तो आड़े मर रहा है ना, अपना ही खोटा सिक्का हो जब किसे ने के कह देंगे। तो कही ना थी तेरे तै, भाई गेली है, कुछ ना कहवै यो। अरे ये तो बेरा ना पटण दे हैं ये, वो तो चोखा तने सुन ली। हाँ। ना मेरा तो सारी जिंदगी न्यू रहा है, म्हारी तो टूम खूगी, म्हारी तो टूम खूगी। धोखे में रहवै। हैं? कसूता त्योहार करया भाई लुगाई ने। रहवै है इसमें। क्यों देणी ना पड़े, या तो नाट जावे, कह दे उनते भी, अक मन्ने बहाना बना दिया, खूगी। मौसी, मौसा, मेरी गलती की सजा मेरी भाण ने ना दो। जो किमे होया, मेरी वजह तै होया है। क्यों भाई, तेरी वजह तै क्यां तै होया फिर? हाँ। तन्ने न्यू कोना देख्या अक वा भी ढूंढ बसा री है, हैं? अर हम कहा था भाई, तम धर के बैठ गे टूमां ने। कोई बात ना स्याणी, रोला नहीं करया करें, अर घर ना ओड़े का मान नहीं मारया करें हैं। कह ली ना तने, थोड़ी हाण चुप हो जा, बात करण दे। आया है ना भाई, तो टूम भी ले आंता, छोड़ां कोन्या, कदे न्यू सोचता हो अक थारा धड़ में धर दी अर हम भूल जावांगे। टूम चाहिए मन्ने हर हाल में। अरे इस तै नू तो पूछ ले माँ, यो खाली हाथ आ गया, इसने शर्म ना आई के त्याणा? मौसी, मन्ने कोई दिन की मोहलत दे दो, मैं थारी पाई पाई चुका दूंगा, थारी सारी टूम बनवा दूंगा। अर नू ना कहो, मेरी भाण नै दुखी ना राखो, मैं थारे पां पकड़ लूंगा। अर नू कह दो, मैं सारी उम्र थारे कमा लूंगा, थारा नौकर बन के रह लूंगा, पर मेरी भाण नै दुखी ना करो तो। अन्ना राख ल्यां, अर अनाज का खर्चा बधाणा है के? अरे जो सा काम कही है वो ही कर दे ना। अर के मोहलत मोहलत करा है? धन का घड़ा कोन्या पड़ा तेरे घर में, अक तू तार ज्यागा कर्जा। अरे इतनी मोहलत ना मिली है के माँ, कै दिन हो लिए इन बातां नै? तेरी बहू तै कह ली, तेरी बाण तै कह ली, एक एक आदमी नै पकड़ां हम, हैं? अरे शर्म हो ना जिसकै, वो बाण का कुछ भी ना खावै, समझ गया? अर तम आ जाओ मुंह ठा कै ना, बोले नंगे नहावेंगे के अर निचोड़ेंगे के, इनका तो वो दिन है। करम तो मेरे उस दिन फूट गए थे, जिस दिन छोरा तेरी बेबे नै ब्याहण गया था। मन्नै ना बेरा था अक इतना भूंडा कुकरम है इनकै, अक ये म्हारा भी ना छोड़ै। स्याणी, क्यूं रोला करण लाग रही सै? माफी मांगण लाग रहा, गलती मानण लाग रहा, ये भी इसका जी काटेंगे। बाबू, माफी तै किमे ना आवै, टूम कोनी आवै उल्टी वे। तो अगला टूम तो लेणी पड़ेंगी। अरे कहण लाग रहा। के? इस पर फुर्सत हो जाए, गुंजाइश हो जाए जी, दे देगा। गुंजाइश सारी जिंदगी ना होवै। एक एक टूम सारी उल्टी आ जाएंगी, पर मैं ना दिन रात एक कर दूंगा। पर थारी सारी चीज जो टूम दिन रात एक करै है ना, तई तई ढूंढ बना ले ढंग का। ठीक है, वो कर्जा भी उतर जाए। हाथी के दांत खाण के और हों, दिखाण के और। तमने न्यू मस्ती मारी है, रिश्तेदारां के पीसां पै ऐश करो हो। कदे किसे के तर, के बेरा किस किस का होगा कर्जा। के बेरा झूठे बुला राखे हैं, धर राखे हैं अपने घर में। ना, इसी कोई बात कोनी मौसी। बेरा मन्नै भी सै के भाण का नी खाया करै, अर भाण का खावै, तीन जान तै जावै। अर तू एक बात बता मन्नै, चल इसकी बाण नै टूम दे दी थी, तो मेरे आगे आके झूठ क्यां में बोली इसने? बस में चोरी होगी। अक बस में चोरी होगी। इतनी शाणपत्ती खेल गई वा मेरी गेल्यां, अर मन्नै उसकी बात पर भरोसा कर लिया। एक बार भी न्यू ना सोची कि या सच बोलै कि झूठ बोलै। ये बात भी सिखा के भेजी थी के? ना मौसी, गलती होगी होगी उस पर, कह दी होगी, मैं माफी मांगू उसकी। अरे जिसी बाण सै ना। गलती कोनी हो रही, सोची समझी प्लानिंग कर राखी है तमने। वो छोरा मेरा गेल्या कर लिया। हाँ, हम तो टूम ले लिया है, और उड़ै जाके बेबे या कहानी सुना दिए। कोई बात कोनी, इसा चोर कोनी, इसा चोर होवार तो घर नै थोड़ी आवार। के कोई बात ना, अगले आ रहे हैं खोट में, जब आए हैं, इन्हें न्यू बेरा है, अक जै इनके गाम में चली गई तो के बेइज्जती करके आऊंगी। डरते अपना ओढ़ना डाटते हांडैं हैं, समझ गया? अरे इज्जत हो ना, तन्नै प्यार तै तू समझा दे, मन्नै तो अपने आली कर ली है। अर ना तो एक काम कर रे, पकड़ अपनी बेबे का हाथ, अर आड़े तै चलते हो ले दोनों के दोनों। मन्नै इसी बाण की तरह की जरूरत ना है, मेरे और ढूंढ नै उजाड़ेगी। वो छोरा है, वो अपने कन्या कर लिया, वो मेरी बात नहीं सुन रहा। ना मौसी, मैं तेरे पां पकड़ूं, नू ना कह, मैं मेरी भाण नै कित लेके जाऊंगा, हैं? क्यों उजड़वावै है? के बात? ढूंढ ना बसा रहा, तेरी बाण नै कित लेकर जाऊंगा? ब्याह तै पहले कित रखा करता, किसे और कै रखा करता के? मेरी भाण का घर तो बहुत हो ली है तेरी बाण और तेरी बाण। अपनी बाण नै पकड़ और आड़े तै चलता हो ले, जा छोरी, ले उसनै बुला के ना। कोई बात और हाथ पकड़ ले ये। राज, इन बातां का तो रिश्तेदारी नहीं बिगाड़ा करे। रिश्तेदारी म्हारी कदे थी ए कोन्या। अरे ये तो जमा बिगड़ गई। झूठ बोल के था ना, ये सच बोल के मेरी जान ले ले है। इन झूठ बोल के जो तलोतर खेली है ना मेरी गेल्या, माड़े कहानी नै खत्म कर दूंगी। चलो, गलती मानण दा है, कह देना। मौसी, मेरी भाण की जिंदगी खराब हो जाएगी। मैं तेरे पां पकड़ूं, नू ना कह। मेरी भाण का तो यो ही घर है, आड़े मरना, आड़े जीना है। अर तू नू कह ले जाओ। मौसी, तू गाम राम के कहेगा? गाम की हत्या ना करी मन्नै, मन्नै गाम तै कोई कुछ ना लेणा देणा, मन्नै मेरे घर तै लेणा देणा है। मेरे घर में है ना, तेरी बाण रहेगी ना, इतने यो बसै ए कोनी। देख लिया उन्हें, तू इसनै कह दे। अरे कह के दे, तू भी सोच ले थोड़ी बहुत है। बहू चली जाएगी तो फिर के टूम उल्टी आ जाएंगी? जाण दे ना। रोज की रोज जचाणी पड़ै अलमारी वाले, कितने कपड़े धर दूं संगवा के, फिर एक शर्ट काढांगे, 70 खिंडा के धरेंगे। इसका बज गया फोन, ये फोन भी काम ना करण दे। हेलो। हेलो। हाँ, कौन है? ओ भाभी, मनदीप बोलूँ था। अच्छा, हाँ मनदीप। ओ भाभी, मैं नू कहूँ था, भाई का एक्सीडेंट हो गया, अर इब दुनिया में ना रहे वे। एक्सीडेंट हो गया? मनदीप नू। भाभी, क्यां तै रोण लाग रही है? ए जीजी, आपां बर्बाद हो गए। अपने धोरे कुछ ना रहा। नू ना बोले भाभी, के बात होगी, बता दे ना। ओ तेरा भाई ना रहा इस दुनिया में। किसी बात कर भाभी, भाई तो ब्याहणी जा रहा था ने। उसका मनदीप का फोन आया कि एक्सीडेंट हो लिया और वो ना रहा। लेके आऊं तेरा भाई। भाभी, के कहूँ तन्ने, मैं ही निर्भाग हूँ। पिछली बार आई तो मेरी वजह ते रोला होया, मेरी वजह ते भाई की बेइज्जती हुई। और आज भी देख ने, आज भी तो वो मेरी मारी गया था ब्याहणी। काश वो तेरी टूम टेकण ना जाता तो सब ठीक होता। जीजी, इसमें थारी कोई गलती कोना। गलती तो मेरी है भाभी। थारी कोई गलती कोना, अपना आप ने ना कोसो। तू बता ना, इब मैं अपने आप ते कुकर माफी मांगू? मन्ने तो भगवान भी माफ ना करे। और था भी कौन मेरा? माँ बाप तो पहले ही ठा लिए थे, एक भाई तो था। यो कर्जा भी मन्ने उस घड़ी का होया म्हारे। काल मैं ना बीमार होती तो क्यों कर्जा ठाणा पड़ता उसने? सिर्फ यो मेरी वजह तै होण लाग रहा, जो कुछ होण लाग रहा। अगर मैं बीमार ना होती तो उसने कर्जा ठाण की कोई जरूरत ना पड़ती, सिर्फ मेरी वजह तै गया। भाभी, संभाल अपना आप ने। और मैं नाटू थी कि आज मतना जाओ, तड़के चले जाइयो, पर मन्ने नू के बेरा कि उसने वा होणी बुलाण लाग रही। भाभी, या मनहूस घड़ी थी, दुनिया तेरी भी उजड़ गई और दुनिया मेरी भी उजड़ गई। इब तो जीजी जीण का कोई राह कोना, कि कोई कोना मेरा इस दुनिया में, उसके सिवा एक वो ही तो था। वो जिक्रा सुण्या है के? क्यां का? क्यां जिक्रा आ गया? बाबू, मैं बताऊंगा। फोन आया सै मेरे ससुराल तै। हाँ। महिला साला हो लिया। हाँ? हाँ। के कहण लाग रहा है? के बात हुई नू? एक्सीडेंट होया बताया। हर जगह थोड़ी बहुत चोट तो लागी है उसके भी। अर माँ, तन्ने के जरूरत थी काढणे की? हैं? तू आराम तै सुण ढाल कह दिया उन्ने, भाई तू चल्या जा उरे तै। तन्ने गाल देणी जरूरी थी के? किमे कहणा जरूरी था के? मेरी गालां तै मर गया। माँ। अरे मरणिया तो मरेगा, इतना कर्जा ठा के ना आदमी जींदा रह जाएगा के? बेरा पाट्टै सै, तन्ने सुणाई दी, अर वो बहू भी काढ दी, तो टेंशन में बेरा हो जा। काढ दी। और वो भी काढ दिया। आदमी का, अच्छा करया। आदमी का दिमाग कई ढाल तो हो जाया करे। फिर हो जा तो हो जा, मर गया तो मर गया, बता। माँ, म्हारा ढूंढ उजड़्या है। उनका घर में आज कोई कोनी रहा, किसी बात करण लाग रही है। रहण दे ना, इसा का किमे ना रहा करे, ठीक सै ना? तेरा जमा ए दुख कोनी। क्यां का? तड़के मैं म्हारे तो रपिये और खा के मर गए। तड़के मैं मर जा, फिर माँ। तो तू उसकी बराबरी करेगा के? ले, हैं? बराबरी, माँ साला सै मेरा वो। हाँ, आखिर में साला सै तै, रिश्तेदारी बनाई थी, जब बण्या होगा साला। फिर ये रिश्तेदारी निभाओ तो सही है। अगले निभाई। अरे निभाई के, वो घर में एक था कमाणिया खाणिया, और वो चल्या गया। के कमा के खा लिया उसने? कमा के खावै है ना, दुनिया का कर्जा कोन्या करे। माँ। ठीक होया करे इसी की मौत, तो कुत्ते की मौत न्यू आया करे। कमा के खावै था ना, कुत्ता कोन था वो, ठीक सै, आदमी सै को। हाँ, मैं तो एक बात जाणू हूँ, जिसकी सीर ना साजै ऊकी पड़ती है फुट्टो, और फूटगी ना, बात खत्म। वा तेरी बहू मर जाए। कहा करे है। बाबू, एक बात तो पूछो, वा तेरी बहू मर जाए, फिर के करा? के? हाँ। मेरी तो भी मरे बराबर है। झूठे आदमी का मैं इस घर में रख के क्या करूंगी? तो एक एक मिनट पर झूठ बोल रहा है। एक काम कर। किसी सै तू? माँ। तेरा जमा दया धर्म कोनी। एक काम कर, ये हाथ लेके मेरी घेटी के घोट दे, मन्ने मार दे जान तै। अरे भाई, मेरे ऊपर तो है ना दांत पीसण की जरूरत नहीं, आपां तो जावां नहीं। ठीक है, तू न्यू कहना चाहता होगा, कूड़ा चल लो, आपां ना जावां मूल, और ना जाण दियो तेरे बाबू ने। ठीक सै। तन्ने रिश्तेदारी निभाणी है, तू 14 बने माँ, पर रहण फिर तन्ने भी नहीं दूंगी। अरे किसी बात करण लाग रही है, दुनियादारी के कहेगी? अक मरोड़े पे भी कोन गए, ब्याह शादी में एक मौसर टाल हो जा, फिर इस ढाल काम में टाल नहीं करनी चाहिए। देख श्याणा, मन्ने दुनियादारी तै कोई मतलब कोन्या, ना दुनियादारी मन्ने खाण ने दे के जा। मन्ने जो फैसला ले लिया ना, वो लोह की लकीर है। बाबू, और वो मानना पड़ेगा। मेरी माँ ने मतलब सै खाली रपिये तै, धन आवे उस तै मतलब सै, ना तो बेटे तै मतलब, ना बहू तै मतलब, ना रिश्तेदारी तै मतलब। मेरी माँ ने खाली रपिये तै मतलब रह गया। हाँ, रपिया, वो रपिया कमा रख्या है। माँ। 10 नहुआं तै कमा रख्या है। जिस दिन मरेगी ना, उस दिन रुपया गैली कोन जा, ये धर्म कर्म वो गैली जा कर। ए भाई, मन्ने कोनी कमाणा यो धर्म, मैं धर्म कर्म करके अच्छे खरी हूँ। बाबू। मन्ने तो बस वो चाहिए जो मेरा सै। किसी बावली बात करण लाग रही सै? अरे धन तो फेर भी आ जा, माणस जो जिंदा रहे तो। अरे माणस की खैर कोनी, धन कड़े तै आवैगा? क्यां तै उफणन लाग रहा इतना? तेरा छोरा मर गया, मर गया तो मर गया, बता के शहर सूना हो सै, हैं? अरे इसे की यह गति होया करे, ना बोल्या कर फालतू। जब अरे तो कोई मानने नै तो छोरा बरगा था, अरे बहू का भाई सै, बता। तू मान ले, घणी दया आवे के, बसा दे ना उनका। अरे दया कोनी, माणस में थोड़ी बहुत इंसानियत होणी चाहिए, इतना बेगैरत भी नहीं होणा चाहिए। अरे तू तो पत्थर दिल की हो रही है। मैंने को माथा ना पाड़े। पहले मेरा तो बीपी हाई होण हो रहा है। अरे बहस ना करे, जा अपना बैठक में बैठ जा। तेरा तो सदा बीपी हाई रह सै, कदे नहीं मानने एक बात ना भी। मैंने को खड़ा हो ले। खड़ा हो ले। अरे कोई बात तो मान लिया कर लुगाई, इसी के हद होगी तेरे आगे। मैं न्यू कहूं सूं, बेरा कोनी भगवान तने के सजा देगा। चादर तो या बदलनी पड़ेगी, पाटी पाटी सी बोंडी लाग रहा है। माँ, ये मंगवा दिया के साबण है? मंगवा तो रख्या है, अलग ही तक गात ना हला लिया करे। अच्छा माँ, यो सारा कमरा साफ करके आई सूं। तम? वो कुछ लेने को नहीं आए। हाँ, बोलो। वो मौसी, इसमें 10 लाख रुपये हैं ब्याज समेत, क्योंकि ये वो तो बर्तनिया रहा कोना, वो तो जा लिया, पर जांदा जांदा अपनी भाण का घर तो बसा बसाया छोड़ गया। नू तो ना होगा कि उसकी वजह तै उसकी भाण का घर उजड़ गया। अर माँ, जिस भाव के रुपयां में टूम गई थी ना, आज उसका डबल भाव रहा। अर उन्ने भाव के रुपये लाके दिए भाभी ने, तो इब ना नाटूं। अर माँ, आज मेरा भाई कोनी इस दुनिया में। जीते जी तो वो कर्जा ना तार सक्या, पर मरे पाछे उसने पाई पाई चुका दी। पर मौसी, एक बात और कहना चाहूंगी मैं थारे ते। वो कहा करें कि रिश्तेदार रिश्तेदार का काम आया करे दुख तकलीफ में, पर शायद तम तो हमने रिश्तेदार ही ना समझते, इससे मारी। पर ये मन्ने उस घड़ी बेरा नी कित ले आई। अर मौसी, मैं तो बस थारा बहुत बहुत धन्यवाद करना चाहूँ और धन्यवाद मेरी ननद का करना चाहूँ, जो हमने कर्ज मुक्त कर दिया थी उस टाइम। पर नू ना बेरा था कि वो कर्जा इसका भाई ने खा जाओगा। और एक बात और मौसी, कल ने वो रुपये दे बिना ही मर जावा, तो नू हो जा कि भाण के रुपये खा के मर गया। थारा ही मुंह ते सुणने मिल जावा और मने मेरी ननद ने हर टाइम यही बात कोसण ने मिलती कि तेरा भाई म्हारे रुपये खा के मर गया। पर यह बात तो ना नी मौसी, थारा कर्जा चुका दिया है। अरे माँ। ये बस मेरी ननद ने कदे दुखी ना करियो, क्योंकि इसका एक बात और कहूँ हाथ जोड़ के, मेरा मरे होड़ा भाई ने कोसिए ना, उसकी आत्मा ने शांति दिए। अर मौसी, मेरी ननद ने आज के बाद में कोई ताना ना दिए, क्योंकि इसके सर पर भाई ना है, ना माँ बाप। इब तो मैं ही हूँ, भाई हूँ, भाभी हूँ, माँ बाप हूँ, जो कुछ भी हूँ मैं ही हूँ। बस इसने खुश राख लियो। इसी बात करा भाभी। गलती सारी मेरी है सुनीता, मेरे घर में ऐसा कोई कोना अक जो इतना गंदा हो जितनी मैं बन गई। बात यह ना थी अक टूम थारे चली गई, बात यह थी अक आके सफाई ना दी गई, झूठ बोली गई। अगर सच बोलती तो के बेरा एक मौसर दिमाग बदल भी जाता, पर कुछ भी था, इसने अपनी जगह सही काम करया था, मेरा दिमाग बह रहा था। अरे मैं भी सफाई ना देती। अक आज संदीप कोन्या तो मैं अच्छी बन जाऊं। जो अच्छा ना होता ना, कदे भी ना होता। पर अच्छा पाप धोए जाओ, फिर के फायदा है जब इंसान ने चले जा है। मौसी, म्हारे गैल तो जो भगवान ने करनी थी, वा कर दी। पर एक बात जरूर कहना चाहूंगी, चाहे बेशक मन्ने गलत समझियो, आज जो म्हारे गैल तमने करी ना, वा कदे आप अपनी बेटी गैल ना कर दियो, क्योंकि आपके एक बेटी भी है। कल न सासरे इसने कोई चीज की जरूरत पड़गी ना, तो जरूर पूरी कर दियो। भाभी, मन्ने माफ करिए। माँ का तो जो दिमाग था वो था, पर यो सारा बिघन का बीज तो मन्ने बोया है ना। निशा। मन्ने सुन ली थी थारी बात, अगर मैं माँ के आगे ना बताती तो इतना बड़ा कलेश भी ना होवे। पीहर के नाम पे मेरा भाई कोनी रहा, तू माफी मांग या ना मांग, कोई बड़ी बात कोनी मेरे खातर। क्यां ती रोण लाग रही है, मैं हूं ना सब कुछ। सुनीता, तन्ने पैसे देकर ना अपना हक पूरा कर दिया, अपना फर्ज निभा दिया। इब जो न्यू चाहवै है, अब तेरी मौसी तेरे तै हाथ जोड़ के माफी मांगे। ना मौसी, इसमें हाथ जोड़ने वाली कौन सी बात होगी? तो एक कह मेरा कर दे। संदीप तो मैं ल्याऊं कित तै, पर तन्ने तो अपनी बेटी बना के आड़े राख सकूं ना। उड़ै कुण है? वो एकला घर अर तू। इंसान जाए पाछे न्यू आवे दिमाग में, अक उसकी कमी ने क्यूकर पूरा करूं? वा कमी तो पूरी कोनी कर सकूं, पर आड़े तेरी ननद के सहारे तू भी रह लेगी। ना मौसी, अपनी खुशी खातर मैं तो आड़े रह जाऊंगी। पर एक बात तो नू है कि मेरी ननद का तो पीहर छूट जाएगा ना, तो मैं नहीं चाहती कि मैं आड़े रहूं अर मेरी ननद का पीहर छूटे, क्योंकि मैं उड़ै रहूंगी तो कम से कम अपनी ननद ने तो बुला लूंगी। तो देख, मैं आड़े कोना रहना चाहूँ, मैं उड़ै रह लूंगी। बस मेरी ननद ने कदे दुखी ना करियो, क्योंकि दुख तकलीफ पूछने इसका भाई कोना इब। न्यू ना करे। अर रही बात वो घर खुलण की या तेरे रहण की, इस घर में मैं भी ना रहना चाहती, क्योंकि तेरा इब सै ही कौन मेरे सिवा। अर माँ, वो कह्या करें ना, चोट के निशान चले जा, बातां के घाव कदे ना जाते। मन्ने अपना दुख कोनी, पर मेरे वो बात याद है, मेरा भाई इस घर तै बहुत जलील होके गया था, अर किते ना किते उसके दिमाग में भी यही बात थी, जिसकी वजह तै आज वो इस दुनिया में कोनी। तेरा हक भी ना बनता इस घर में रहने का। तेरा हक ही तेरी भाभी गेला रहने का बना है, अर गेला दीपक भी रहेगा। तमने दोनों ने दीपक संभालेगा। मन्ने कोई दिक्कत कोनी। जब मेरा दीपक उड़ै रहेगा ना, तो के बेरा मेरी बातां का पश्चाताप भी हो जा, भगवान मन्ने एक मसर माफ भी कर दे। अर तुम बेशक चले जाइयो अर रह लियो उड़ै, पर इब ना, मन्ने इन पीसां की कोई जरूरत कोनी। मौसी, पहली बात तो या कि तम हाथ ना जोड़ो, तम बड्डे हो। और दूसरी बात या कि ये रुपये देने जरूरी थे, क्योंकि इसका भाई एक बात कहा करता कि स्याणी, चाहे कितना ही टोटा नफा आ जाइयो, चाहे मन्ने घर गिरवी धरना पड़ जाइयो, पर किसे के ने 1 रुपया भी खा के ना मरूं, पाई पाई चुका के। स्याणी, आज तन्ने यो फैसला करया है ना, यो बहुत बढ़िया काम करया सै, अर मैं तेरे इस फैसले के सेती सूं। हाँ माँ, हम भी तेरे गैल ही सां। अर ये बात तू पहला सोच लिया, पहला कर लिया काम, इतनी अच्छी तो हवा। हरी भी अच्छी तो ले। ना माँ। दीपक, मेरी बहू की वह टूम बनवा दिए, जो या पहरा करती। तैं बनवाई माँ, मैं कोनी जरा तेरी ने। ठीक सै, राख। चल भाभी, अपना घर का ताला लग रहा है, वो जाके खोलना भी है। इनका घर भी खुल जाएगा ना। रो ना, रो क्या कर से?